पलारी के नगर पंचायत म पानी के समस्या बहुत बाढ़ गए हे, जेकर कारण लोगन परेशान होवत हे। एकर शिकायत करे बर जब ग्रामीण नगर पंचायत पहुंचिन, त उहां कोनो अधिकारी नइ मिलिस, न ही नगर पंचायत अध्यक्ष मिलिस, त ओमन गुस्सा गइन अउ नगर पंचायत अध्यक्ष के मुर्दाबाद के नारा लगाइन। ओकर बाद ओमन शिकायत करे बर कलेक्टर कना गइन। नगरवासी के मांग हवय कि इहां पानी पिए बर अउ तालाब के सफाई अगर 24 घंटा म नइ होही, त हमन नगर पंचायत म ताला लगा देबो। तालाब के लिए, साफ सफाई के लिए। का हो गया तालाब? तालाब में गादरी हो गए हे, ओकर से काला होवत हे पानी हा, पूरा लाल हो गए हे, गटर जैसे हो गए पानी हा, खाज खुजली होवत हे, एलर्जी होवत हे, बहुत नुकसान होवत हे ओकर से। तो ओकर बारे में शिकायत करे रहा नगर पंचायत में? हाँ, करे रहे। तो का बोलिस अधिकारी मन? अभी एक साल के पहले भी आए रहे। तो का बोलिस, का आश्वासन मिलिस? कुछ सुनाई नहीं। अभी हाँ, बोलथे, कोई सुनाई नहीं। बोलथे बस? हाँ। यदि अभी आए रहा, अब मांग पूरा नहीं हुई, आगे कुछ कदम उठाहा, का करिहा आगे? का करिहा? उठाबो, कदम उठाबो। का कदम उठाहा? अगर हमर सुनाई नहीं करही ना, हमन ताला लगाबो। कौन सा गांव ये? नवान नगर। कामा ताला लगाहा? नगर पंचायत में। अभी जे मान के तुमन शिकायत आवेदन दे हा, आवेदन दे के? हाँ। यदि तुमन आवेदन की मांग पूरा नहीं हुई, तो आगे कदम का उठाहा? हमन ना रोड माने के चक्का जाम, 2 दिन के अंदर साफ ताला लगाना है। ताला लगी। हाँ, ये बंद। नगर पंचायत में ताला लगी। अगर नहीं हो सकी तो माने के रोड चक्का जाम। कौन तालाब है? कौन तालाब है? हाँ, ये पचरी, तालाब है, पचरी तालाब है। कौन गाँव के? लवन।